रायपुर रेल मंडल म रेलवे सुरक्षा बल के जवान मन ह करिन हवे पुलिस सुरक्षा दिवस के आयोजन। शहीद जवान मन के बलिदान ल करे गिस सुरता। दक्षिण पूर्व मध्य रेलवे रायपुर रेल मंडल में रेलवे सुरक्षा बल विभाग डहार ले कर्तव्य पालन और ड्यूटी के दौरान शहीद होने वाला पुलिस जवान मन के सुरता में ये साल भी रायपुर मंडल डहार ले पुलिस स्मृति दिवस के आयोजन करे गिस। ए मौका में रेलवे पुलिस के अधिकारी मन ऐसे पुलिस जवान मन के योगदान और बलिदान के सुरता करिन, जेमन मन पिछले साल भर में अपन ड्यूटी के दौरान शहीद हो गए रहिन हे। ये कार्यक्रम में वरिष्ठ मंडल सुरक्षा आयुक्त रमन कुमार, सहायक सुरक्षा आयुक्त विनोद कुमार, सहायक सुरक्षा आयुक्त रायपुर संदीप खिरटकर और रायपुर रेल मंडल के वरिष्ठ अधिकारी मन मौजूद रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलाघाट न्यूज।